Wash your hands and drink water 3 times. Again 4th time wash your hands. Hastasucchardham hastam prakshaalya Achamya Om Kesavaya Namaha Narayanaaya Namaha Madhavaya Namaha. Again 4th time wash your hands. Hastasucchardham hastam prakshaalya Govindaya Namaha Vishnavaya Namaha Masudhanaya Namaha Vikramaya Namaha Vamanaya Namaha Sridharaya Namaha Rishikeshaya Namaha Padmanabhaya Namaha दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः अर्जुनाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरिये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः. All of it is some akshatas. उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिभारका ये तेषामविरोधेन ब्रह्मकर्म समारभेत्. Smell that akshatas and leave left side of you. Om Devi Gayatri Chandah Prana Vinyogaha. All of you touch your nose and do the pranayama. Om Bho Om Bhavaha Om Suvaha Om Maha Om Janaha Om Tapaha Om Satyam Tatsavidravarenyam Bargho Devashri Mahi Dhiyo Yonah Prachodaya Atuti Singh. Om Apo Jyotira Somritam Brahmavod Bhavasvaro. Repeat Mama Sri Parameshwar Disya Sri Parameshwar Preet Chaddham Shubhabhyam Shobane Mangale Murte Sri Mahavishnurak Neya Vrtamanasya अद्य ब्रह्मणः दिदिपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्तरे कलियुगे प्रथमे पादे ब्रह्माण्डद्वीपे अन्तर्गत हिरण्यकवृषे गोतेर्धखण्डे सप्तकुलाचलपरिवृते सप्तारण्यपरिवृते होनशताब्दे मेरो पश्चिमे पार्श्वे अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्द्रमानेन षष्टिस्त्री प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये श्री धनुर्नाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ आश्वेज मासे शुक्लपक्षे पंचम्यां वासरः वासरस्तु सौम्य वासर शुभवासर शुभनक्षत्र शुभयोग शुभशरण एवं गुण विशेष विशिष्टायामस्यां शुभतिथौ श्रीमान् श्रीमतः. మీ పేరు మీ గోత్రం పేరు వచ్చినప్పుడు మమ ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సాగ్రవర్షే శత సంవత్సర పర్యంతం అన్యోన్య సుఖేన జీవన సిద్ధ్యర్థం తత్సంతాన ఫల ప్రాప్త్యర్థం దీర్ఘ సౌమంగళ్యావి అభివృద్ధ్యర్థం तत्संतान फल प्राप्त्यर्थम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी श्री महा त्रिपुर सुंदरी परिपूर्ण कृपा कटाक्ष सिद्धि द्वारा इष्टकाम्यार्थ फल सिद्ध्यर्थम श्री देवी शरण्नवरात्र महोत्सव आदौ पंचम दिवसे सायं समये महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी श्री महा त्रिपुर सुंदरी प्रीतिकर अन्योन्य सहायेन श्री ललिता सहस्रनाम कुंकुमार्चनम अहम करिष्ये. చేతిలో నీళ్ళు తీసుకొని కింద వదిలేసాను. తదంగ నిర్విఘ్నేన పరిసమాప్త్యర్థ మహాగణాధిపతి ప్రార్థనాంచ కరిష్యే. తదంగ కలిశారాధనంచ కరిష్యే. కలశంగంధ పుష్పక్షతే లభ్యస్య కలశస్య ముఖే గంటే రుద్ర సమసుదాః మూలే తత్రషితో బ్రహ్మ మధ్యే మాతృగణా స్మృతా కుక్షౌతు సాగరः సర్వే సప్తద్వీపావసుందరా ఋగ్వేదో యజుర్వేదः సామవేదో అధర్వణः అంగైష్ణా సర్వే కలశాంబ సమాసితాః हस्तेनात्यात्य ओम आकलसे सुधावते पवित्रे मृत्ये सज्ञेषु वज्यते आपो वायकं सर्वं विश्वाभूतान्यापमनापस्मराडापविराडापस्मराडापो चुन्दोकुष्यापो यजोकुष्यापो सच्चमाप सर्वा देवतापवोद्भवस्वरापो गंगे यमुने शिवा कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेष्मन् सन्निधिं कुरु आयान्तु कलशोदिकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष देवीं संप्रोक्ष आत्मानांच संप्रोक्ष अत महागणपति प्रार्थनांच करिष्ये. All of you take some akshatas in your hand. ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनापवष्टवष्टवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानः शृण्वन्नोतभिः सीदसादनम्. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शपसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वरं मे वशमाराय स्वाहा महागणाधिपतये नमो नमः అమ్మవారి పీఠం దగ్గర వేసి నమస్కారం చేసుకో महागणाधिपतये नमो नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि Now all of you take kumkum in your hand. Om महादेव्ये च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्ये नमो नमः అమ్మవారి దగ్గర వేయండి ఆవాహయామి స్థాపయామి పూజయామి అస్య శ్రీ ప్రాణమంత్ర ప్రతిష్టాపనస్య మహామంత్రస్య మళ్ళా కుంకుమ తీసుకోండి ఓం అసునేతే పునరస్మాసు చక్ష పునఃప్రాణమిహనో దేహి భోగం జోక్ష సూర్యచరస్తన్మదే ముడయాన స్వస్తి అమృతం వై ప్రాణ అమృతమాప ప్రాణ యథాస్థాన ఉపఫైతే అమ్మవారి దగ్గర వేయండి యథాస్థానోపఫైతే మహాకాళీ మహాలక్ష్మి మహాసరస్వతి స్వరూపిణి మహాత్రిపురసుందరీ దేవ్యే నమో నమః కొంచెం కొంచెం కుంకుమ వేయండి స్థిరో భవ వరదో భవ సుముఖో భవ సుప్రసన్నో భవ స్థిరాసనం కురు ధ్యానం అందరి చేతిలో కుంకుమ అమ్మవారిని ప్రార్థన చేసుకోండి హ్రీంకారాసన గర్భితాం నలశికాం సౌం క్లీం క్లాం బిభ్రదీం సౌవర్ణాంబరధారిణీం వరసుధాం దౌత్యాం త్రినేత్రోజ్వలాం వందే పుస్తకవాశమంకుశధరాం సద్భూషితాముజ్వలాం త్వాం గౌరీం త్రిపురాత్ పరాత్ పరకరాం శ్రీచక్ర సంచారిణీం మాణిక్యవీణాముపలాలయందే మదాలసాం మంజులవాగ్విలాసీం మహేంద్రనీలోచ్యుతి కోమలాంగీం మాతంగకన్యాం మనసా స్మరామి చతుర్భుజే చంద్రకళావసంతే శుకోన్నతే కుంకుమరాగశోనే పుండ్రేక్షుభాషాంకుశ పుష్పమానహస్తే నమస్తే నమస్తే జగదేకమాతః సింధూరారణ విగ్రహాం త్రినయనా మాణిక్యమౌళి స్ఫురతారానాయకశేఖరాం సుతముఖే మాపీనవక్షోరుహాం పాణిభ్యాం మణిపూర్ణరత్నశతకం రక్తోద్బలం బిభ్రతే సౌమ్యాం రత్నకరస్తచరణాం ధ్యాయేత్పరేదంబికాం అరుణాం కరుణాం తరంగిదాక్షీం కృతభాషాంకుశ పుష్పమానజాపాం ఉదామయూకై అహమిథ్యే భావయే భవానీ ధ్యాయేత్ పద్మాసనస్తాం వికసితవదనాం పద్మభద్రాయదాక్షీం హేమాంబాం పీతరవస్త్రాం కరకలితరసత్నే పద్మాం వరాంగీం సర్వాలంకారయుక్తాం సకలమభ్యదాం భక్తనాంభ్రాం భవానీ శ్రీవిద్యాం శాంతమూర్తిం సకల సుహృతాం సర్వసంపత్ప్రదాత్రీం సకుంకుమ విలేపనామణికచుంబకస్తూరికాం సమందహాసతేక్షణాం సరసచాపపాశాంకుశాం అశేషజనమోహిని అరుణమాల్యభూషోజ్వలాం జపాకుసుమవాసురో జపవిదో స్మరేదంబికాం ప్రాతస్మరామి లలితాం వదనారవిందం బింబాధరం ముద్రమౌక్తికశోభిమానం ఆకర్ణదీర్ఘనయనం మణికుండలాఢ్యం మందస్మితం మృగమహోజ్వలపాలదేశం ప్రాతఃభజామి లలితాం భుజకల్పవల్లీ రత్నాంగులీయ సరదగ్గులి వల్లవాఢ్యాం మాణిక్య హేమ వలయాంగద దశోపమానం పుండరేక్షుషాపకుశాంకుశ నిదానం ప్రాతర్నమామి లలితా చదనారవిందం భక్తేష్టదా నిరతం భవసింధుపోతం పద్మాసనాది సురనాయక పూజనీయం పద్మాంకుశధ్వజ సుదర్శన లాంఛనాఢ్యం ప్రాతస్తువే పరశివాం లలితాం భవానీ తయ్యంతవేద్విభువం కరుణానయాత్యం విశ్వస్త సుస్థి విలయ స్థితి హేతుభూతం విశ్వేశ్వరీం నిగమవాङ्మయ సాదిదూరం ప్రాతర్వదామి లలితే తవ పుణ్యనామ కామేశ్వరేతి కమలేతి మహేశ్వరేతి శ్రీశాంభవీం జగదాం జననీ పరేతి వాగ్దేవతే వచసా త్రిపురేశ్వరేతి महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुंदरी देव्ये नमो नमः ऑफर टू देवी ध्यायामि ध्यानं समर्पयामि अगेन टेक सम कुमकुम हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरत्रश्रजां चंद्रां हिरण्महीं लक्ष्मीं जातवेदो ममावह महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी
महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः आवाहनार्थं कुङ्कुमं समर्पयामि अगेन टेक सम कुङ्कुम ताम् मावह जातवेदो लक्ष्मीवनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं गावस्वं पुरुषाणहम् महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः नवरत्नखचित सिंहासनार्थं कुङ्कुमं समर्पयामि अश्वपूर्वामृतमध्याम् हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवे पस्मये श्रीर्मा देवी दुषदाम् महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः पादयोः पाद्यार्थं कुङ्कुमं समर्पयामि कांसो स्मितां हिरण्यप्राकारामाध्राञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ति पद्मे स्थितां पद्मवर्णां त्वामयोपह्वये श्रियम् महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि चन्द्रां प्रभासां ससाज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारा तां पद्मिनीमें शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य त्वां वृणे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः मुखे आचमनीयं समर्पयामि आदित्यवर्णे तपसोदि जातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानि दन्तु मायान्तरायाश्च वाक्या लक्ष्मीः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः स्नानार्थं कुङ्कुमं समर्पयामि अनन्तरं शुद्ध आचमन्यार्थं कुङ्कुमं समर्पयामि उपैतु मां देवसखः कीर्तिस्य मदिना सह प्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्यं ददातु मे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि चुक्षिवासामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशयाम्यहम् महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः आभरणार्थं कुङ्कुमं समर्पयामि हरिद्राचूर्ण संयुक्तं कुङ्कुमं कामदायकं नानावर्णगृहाण तिरदानवे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः हरिद्रचूर्णं कुङ्कुमचूर्णं समर्पयामि कर्धमेन प्रजाभूता भयसम्भवकर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः गन्धस्योपरि अलङ्करणार्थं कुङ्कुमं समर्पयामि आयनेते परायणे धूर्वारोहन्तपुष्पनेः यथास्य पुण्डरीकानि समुद्रस्य गृहाय मे मल्लिका सुगन्धेन मालत्यादिमयो प्रुवो मया वृतानि पूजार्थं पुष्पाणि पुष्यताम् उपरि कुङ्कुमं समर्पयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं चञ्चलाय नमः पादौ पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं चपलाय नमः गुल्बौ पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्त्यै नमः जङ्गौ पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलवासिन्यै नमः ऊरुं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं ललिताय नमः नाभिं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षमाय नमः उदरं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं गौर्यै नमः उदयं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्बुकण्ठिन्यै नमः कण्ठं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवासिन्यै नमः मुखं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वर्णकुण्डलालयाय नमः कर्णद्वयं पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं कुमार्यै नमः शिरः पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं योगनिद्रायै नमः सर्वाञ्जङ्गानि पूजयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डलसम्भूता देवकार्यसमुद्यता उच्चद्वानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाशाक्षा क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षितोदण्डा पन्तसन्मार्थसायिका निधानप्रभापूर्णामच्च ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिकलकस्तजा कुरुविन्दमनिश्रेणीर्कनर्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलिकस्थलशोभिता मृगचङ्ककलङ्काभा मृगनाभिशेषका वदस्मदमाङ्गल्या गृहतोरणचल्लिका भक्तलक्ष्मी परिवाहाचलं दीनावलोचना नवचम्पकपुष्पाभा नासा दण्डविराजिता
ताराकान्ति तिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमण्डले गुप्ता कर्णपूर्णमनोहरा ताटङ्कयुगलीभूता तपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शा परिपाविकपोलभूः नवविद्रमबिम्बस्यी नक्कारि शुद्धविद्याङ्कुराकारा द्विपङ्क्ति द्वयोज्ज्वला कर्पूरवीतिकामोदा समाकर्षति गन्धरा निजसल्लापमाधुर्या विनिकस्तकतस्तवे मन्दस्मितप्रभापूर्णामच्युत्कामेशमानसा अनाकलितसादृश्या चुम्बुकश्रीविराजिता कामेश्वरबद्धमाङ्गल्या शूद्रशोभितकन्दरा कनकाङ्गदकेयूरा कमनीयभुजान्विता रत्नग्रेवेय चिन्ताकलोलमुक्ताफलान्विता कामेश्वरप्रेण रत्नामणिप्रतिननस्तिनी नाभ्यालबाललोमायी लताफलकुलज्वये लक्षललोमदातारा सारमुन्नेय मध्यमा स्तनबालतलपट्या भट्टबन्दिवलित्क्रिया अरुणारुण कौस्तुम्भा वस्त्रभास्करतटी रत्नकिङ्किणिका रम्या रसमाधामधूषिता कामेश्वरख्यात सौभाग्या मातृभूयुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारा जानुद्वय विराजिता इन्द्रकोपा परिक्षिप्ता स्मन्नतूराभिजङ्गिका गूढगुल्बा कूर्मपुष्टा चैष्टप्रदान्विता नखसीदित सञ्चन्ना समजतपतमो गुणा पदद्वय प्रभाजाला पराक्तुसरोरुहा सिञ्जारिमणि मञ्जीरा मण्डित श्रीपदाम्बुजा मराली मन्दगमना महालावण्यशेवदिः सर्वावर्णावभ्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवा कामेशरान्तस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरमध्य शृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका गृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माडवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागर मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षि कनसन्धाता स्तूयमानात्मवैभवा भण्डासुरोद्वक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढा सिन्धूरवधुसेविता अश्वारूढा सृष्टिगाढा कोटिकोटिविरावृता चक्रराधारूढा सर्वायुधपरिष्कृता गेयचक्रधारूढा मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्रधारूढा दण्डानादा पुरस्कृता ज्वालामालिक्षाक्षिप्ता वर्णिप्राकारमध्यगा दण्डसैन्युदोद्वक्ता शक्रविक्रमहर्षिता निच्छापराक्रमाटोमा निरीक्षरसमुत्सका बण्डपुत्रवधोद्वक्ता बाला विक्रमणन्दिता मन्त्रिण्याम्बा विरचिता विषङ्गवधुतोषिता विशुक्कप्राणहरणा वाराही वीरनन्दिता कामेश्वरमुखालोका कल्पित श्रीगणेश्वरा महागणेश निर्भन्ना विघ्नमन्त्रप्रवर्षिता बण्डासुरेन्द्र निर्मत्य सत्यप्रत्यक्षवर्षिणे कराग्निलोपन्ना दशाकृतिः महापाश्वतास्ताब्धे निर्धर्दासुरसोऽन्यका कामेश्वरार्धदग्धा वण्डासुरसोऽन्यका ब्रह्मो वेद महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा हरनेत्राग्नि संझग्ध काम संजीवनौषधिः श्रीमद्भार्गवकूटैका स्वरूपा मुखपङ्कजा घण्टाधक्कटिपर्यन्ता मध्यगूढस्वरूपिणी शक्तिकूटैकनापन्या गत्यधोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटतुलैकलेभरा कुलाम्बुतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलान्धस्ता कौलिनी कुलयोगिनी अकुला समयाधस्ता समयाचारतत्परा मूलाधारैकलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपुरान्तर्जिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरान्तस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राजा उदारूढा सुधा साराभिवर्षिणी कट्यजा शमर्षि शङ्कर्कोपरि संस्थिता महाशक्तिकुण्डलिनी विशदन्तोदनीयसी भवानी भावनागम्या भावारण्यकुटालिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्या वयावः शाम्भवी शारदा राज्ञा शर्वाणी शर्वदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी चरचन्द्रनिवारणा शातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्ध्या नित्यबुद्ध्या निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिगरीश्वरा नीरागा रागमदिनी निर्मला मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा निर्ममा महता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी
నిస్సంశయా సంశయజ్ఞే నిర్భవా భవనాశిని నిర్వికల్పా నిరాబాధా నిర్భేదా వేదనాశిని నిర్నాశా మృత్యువదిని నిష్ప్రియా నిష్పవిగ్రహ నిస్తులా నీలచకురా నిరపాయా నిరంజయ దుర్లభా దుర్గమా దుఃఖా దుఃఖహంతి సుఖప్రదా దుష్టదూరా దురాచార శమని దోషవర్జిత సర్వజ్ఞా సాధ్యకరుణా సమాధానీతవర్జిత సర్వశక్తిమయీ సర్వమంగళా సద్గతిప్రదా సర్వేశ్వరీ సర్వమయీ సర్వమంత్రస్వరూపిణి సర్వయంత్రాత్మిక సర్వతంత్ర రూపా మనోన్మని మహేశ్వరీ మహాదేవి మహాలక్ష్మీ మూలప్రియా మహారూపా మహాపూజా మహాపాతకనాశిని మహామాయా మహాసత్వా మహాశక్తిర్మహారథి మహాభోగా మహేశ్వర్యా మహావీర్యా మహాబలా महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासन महायागक्रमाराजा महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेशी महिषी महात्रिपुरसुंदरी उपचाराज्य चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मन विद्या चंद्रमंडल मज्जगा चारु रूपा चारुहासा चारु चंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ शंकरराजनिकेतन पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पंच प्रेतासनासीना पंच ब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञान रूपिणी ध्यात्रीय रूपा धर्मा धर्माभिवर्जिता विश्वरूपा जागरणी सपन्दै तैलसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्ती ब्रह्मरूपा गोप्ती गोविंद रूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकलीश्वरी सदाशिव अनुग्रहदा पंचकृत्तपरायण भानुमंडल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मवती पद्मनाभ सहोदरी पुण्यं च निमिषोत्पन्ना प्रतिका पशुपाश विमोचनी संवृता शेष पाषंडा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संदप्ता समाह्लादिक चंद्रिका तरुणी तामसाराध्या तनुमध्या तपोपः चितिस्पदार्थ लक्षार्थ चिते कलसरूपिणी सात्वालंदरे भूता ब्रह्मा ध्यानंद संदते परावक्षक्यते रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैकले रूपा भक्तमानसहंसिका कामेश प्राणनारे कृतज्ञा कामपूजिता शृंगार संपूर्णा जया जालंधर स्थिता ओढ्यान पीड निलया बिंदु मंडलवासिनी रहो याग क्रमाराजा रहस्तर्पण तर्पिता सच्च प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जदा षडंग देवता युक्ता षड्गुण परिपूरिता नित्य क्लिन्ना निर्भवा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृतर व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेशैना कुमुदा कामदो मुदी भक्तहार तमोपेदा भानुसंतति शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोभाषा मगोचरा चिच्चेतना रूपा जड शक्तिजलात्मिका गायत्री संदादित बंदर्सुनेविता तत्वासना दत्तमयी पंचकोशांतर स्थिता निस्सीम महिमा नित्यवना मदशालिनी मदर्गादित रक्ताक्षी मदपाट गंडलभूः चंद्र द्रव्य दिव्यांगी चांपेय कुसुम प्रिया कुशला कोमलाकारा कुलकुल्ला कुलेश्वरी कुलकुंडालया कौलमार तप्पन सेविता कुमार गणनाथांबा तुष्टित पुष्टित मदिद्रुति शांति स्वस्तिकते कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसनी माता मलयाचलवासिनी सुमुखे शुभ्यो शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्ध विद्या सिद्ध माता यशस्वनी विशुद्ध चक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना परहरणा उदन एक समन्विता पायसान प्रिया तस्ता पशुलोकभयंकरी अमृतादि महाशक्ति समृता डाकिनीश्वरी अनादाख्यम चंद्रया श्यामांबा उदनद्वया तंष्टोज्ज्वला क्षमालादि धारा रुद्र संस्थिता कालरात्रान् सिद्धौ कवुत सिद्धौ धनप्रिया महावीरेन्द्र वदना राकिन्याम्बा स्वरूपिणी मणिपूराब्धन्या वजनत्र संयुता
वज्रादिकादियोपेदाडामर्यादिविरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गुणान प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्याम्बास्वरूपिणी स्वादिष्टानाम्बुजगदा चतुर्रक्तमनोहरा शूलाध्यायति सम्पन्ना पीतवर्णादिगर्विता मेधो निष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादि समन्विता दर्दन्यासक्तहृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रादि संस्थिता अंकुशादिप्रहरणा मुग्धोदना सप्तसिद्धा साकिन्याम्बास्वरूपिणी आज्ञा चक्राझल्लया शुक्लवर्णा षडारणा मज्जा संस्था हंसवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रा नैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधरा शुक्ल संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदना प्रीतिदिग्धा याकिन्याम्बास्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा सुति स्मृतिरुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवणकीर्तना पुरोमजाचिता बन्धमोचने बन्धुरालका विवर्षरूपिणी विद्या वेदादि जगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमने सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिञ्चरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षिसेविता ताम्बूलपूर्तमुखी दाडिमे कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी भक्त निधि नियंती निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञा गणरूपिणी मातृ पालसा माता मातृका वर्णरूपिणी महाकैलासदया मृणाल मधुलोलिता महादिया दया मूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकोटा कामकोटिका कटाक्ष किंकरी भूता कमला कोटि सेविता शिरस्त्रिदा चंद्रनिभा पालस्तेन्द्रा धनुप्रभा उदयस्तार विप्रज्ञा त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायिनी दैत्यहन्ती दग्धयज्ञ विनाशिनी धरान्धोर्निदाक्षी धरासोज्वलन्मुखी गुरुमूर्ति गुरुनिधि गोमाता गोजन्मभूः देवेशी दण्डनीतस्तादाहाराकाशरूपिणी प्रतिमर्मुख्य राकांता तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचारमा रमावाणी द्रव्य सख्यन सेविता आदिशक्ति रमेयात्मा परमा पावनाकृति अनेक कोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह क्लींकारी केवला गुह्या कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिकध्वंजा त्रिमूर्ति हृदेश्वरी तिक्षरी दिव्य गंधाढ्य सिंधूर दलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता वरदा वागदीश्वरी ध्यानगम्या परिध्येद्या ज्ञानदा ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्या सच्चानंद स्वरूपिणी लोपा मुद्राचिता लीला कुप्ता ब्रह्मांड मंडल अदृश्य रहिता विज्ञा त्रिवेद्यवज्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छा शक्ति ज्ञान शक्ति क्रिया शक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसत् रूपधारिणी अष्टमूतदा जैत्री लोकयात्रा विदायिनी एकाकिनी भूम रूपा निद्वैता दैत्यवत्यता अन्नदा वसुता वृत्ता ब्रह्मात्मैक स्वरूपिणी बृहदे ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता शुकाराज्या शुभकरी शोभना सुलभागतिः राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशित निदाश्रिता राजलक्ष्मी कोशनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यासंदा सागर मेखला दीक्षिता दैत्य शमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाल परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बाक्षरूपिणी सर्वोपाधिमुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी सात्विक गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही गणाम्बा गुह्यकाराज्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वदंतेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी प्रीता नद्धि विद्या नटेश्वरी विद्या जगदिष्टादा मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवता वसुता तुष्णी पावारण्यदवारणा धौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तार विप्रभा भाग्यां चंडिका भक्त चिंतकी गणा गणा लोक पर्यंत दंभूरी मुत्युदारुकुणारिका
महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुशोधिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वदारिणी त्रिवर्गदा त्रिशुभगा त्र्यंबका त्रिगुणात्मिका स्वर्गावर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवती तुतिदुरा यज्ञ रूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुम प्रिया महती मेरु निलया मंदार कुसुम प्रिया विराट राजा विराट रूपा विरजा विश्वतोमुखी पेचक रूपा पराक्राशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराद्रा मंजिन्यास्ताराज्यदू त्रिपुरेशी जगत्सेना नित्ये गुण्या परावरा सत्य ज्ञानानंद रूपा सामरस्यपरायण कपर्धनी कलामाला कामदुः कामरूपिणी कलानिधि काव्य कला रसज्ञा सुसेवती पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधामा परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र निवेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतुप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वांतर्यामिनी सती ब्रह्मणे ब्रह्मजननी बहुरूपावतार्जिता प्रचंडाज्ञा प्रशिष्टा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृंखला विविधस्ता वीरमाता व्यप्रसू मुकुंदा मुक्तिनिलया मूल विग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगज्ञे भवचक्र प्रवर्तिनी चंद्रसारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उरारकीर्तिर्भवा वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जन्म विश्रांतिदायिनी विष्टाद्या शांत्यातीता कलात्मिका गंभीरा घनातस्ता गर्विता कानलोलुपा कल्पना रहिता काष्टा कांता कांतार्थ विग्रह कनक ताटंका लीला विग्रहधारिणी अजाक्षय विर्मुक्ता मुक्त क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराजा बहिर्मुख सुदुर्लभ त्रयीत्रिवर्ग निलया तिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा सात्वा रामसुधाक्षुति संसार पंक निर्मुग्धा समुद्धर्ष पंडिता यज्ञ प्रिया यज्ञकर्ती यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमांबा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनियो निलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीर्या नैकन्या नादरूपिणी विज्ञान कलला कल्या विविंदा बैंदवासना तत्वादिका तत्वमयी तत्थमर्थस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुंबिनी सव्याप सव्य मार्गस्था सर्वापद्र निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्क समाराज्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणा नित्यवाडला दक्षिणा दक्षिणा राज्य तस्मेकमुकाम्बुजा कौलिनी केवला नद्या कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया सुतिमती सुति संस्कृत वैभव मनस्वनी मानवती महिषी मंगलाकृति विश्वमाता जगद्रात्रि विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोन्मणि व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी प्रिया पंचप्रेता पंचादिशायिनी पंचमे पंचभूचेसी पंच संख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या षण्मदा शम्भुमोहिनी धराधर सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंधुक कुसुम प्रज्ञा बाला लीला विनोदिनी सुमंगले शुभकरे सुवेशार्जा सुवासिनी सुवासच्चन प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदु तर्पण संपुष्टा पूर्णा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा शिवशंकरी ज्ञान मुद्रा ज्ञान गम्या ज्ञान ज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा त्रिगंडेशी त्रिकोणांबा त्रिकोणगा अनगाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी सिद्धार्था षडब्धादीतरूपिणी अव्याज करुणामूर्ति राज्ञानांतरदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ शासना श्रीचक्रराजनया श्रीमत् त्रिपुर सुंदरी शिवा शिवशक्तैक रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्या नाम्नां सहस्रगं जगो महाकाली महालक्ष्मी समर्पयामि। All of you take kumkum. Upaitu man deva sakha kirtisya mainasah praturбhuto asminasteshmin kirtimuchandadatu me। महाकाली महालक्ष्मी महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुर सुंदरी देव्यै नमो नमः।
आपस्लगन्तसिक्तानि क्लेदोषमे गृहे यशदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः। धूपार्थं कुङ्कुमं समर्पयामि। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोपमावह। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः। दीपार्थं कुङ्कुमं समर्पयामि। धूपदीपार्थं कुङ्कुमं समर्पयामि। नैवेद्यार्थं कुङ्कुमं समर्पयामि। All of you stand up please. लक्ष्मीं जातवेदोपमावह। ओम भूर्भुवस्सुवः ओम भूर्भुवस्सुवः अक्षरवरकिं वैभवो यश्रीमहि यो यो नमः प्रचोदयात् तन्मुखेन वरचिंचयामि अमृतमस्तु अमृतमस्तु। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः। अवसरार्थं कल्लीफलां भौमिकफलां निष्कान्न दुर्गेन्न पूर्ण मूलार्थान् वेदयामि। ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्ये प्राणेन्दोत्पयामि हस्तप्रक्षालयामि पादप्रक्षालयामि आचमनोत्पयामि। ताम्बूलं पूगीफलस्य कर्पूरे नागवल्ली जलेविदं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिष्ठता। महात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः। ताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलशवनाः आचमन्यं समर्पयामि। नीराजनं वाहु अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादो अहमन्नादः। हरि ओं देवदेवोत्तमीं देवता सार्वभौमिनीम् अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकीं तत्त्वस्वरूपिणीम्। उत्तरद्वारे अधर्मवेदप्रिये अधर्मवेदपारामवधारय। चन्नो देवीरपुष्टन आपो भवन्तु वीतये चन्नो अर्विष्टावन्तु नः। हरि ओं देवदेवोत्तमे देवता सार्वभौमिनी अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकी तत्त्वस्वरूपिणी संगीतप्रिये संगीतपारायणमवधारय। மைக் அவ்வளவு தூரம் வராதுங்க, இங்க வரணும். ரெங்க வாங்க. அப்புறம் இன்னொரு हिमगिरितनये मलते हिमगिरितनये मलते अम्ब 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 ईश्वरी श्री ललिते मामवा हिमगिरितनये मलते अम्ब ईश्वरी श्री ललिते मामवा हिमगिरितनये मलते रामावाणी संसेवित सकले रामावाणी संसेवित सकले रामावाणी संसेवित सकले रामावाणी संसेवित
सकले राजराजेश्वरी राम सहोदरी राजराजेश्वरी राम सहोदरी हिमगिरि तनये हे मलते अम्बईश्वरी श्री ललिते मामवा हिमगिरि तनये हे मलते पासाकुसेक्षु दण्डकरे अम्ब पासाकुसेक्षु दण्डकरे अम्ब परात्परे निज भक्त परे पासाकुसेक्षु कोदण्ड दण्डकरे परात्परे निज भक्त परे आसाम्बर हरि केशविलापे आसाम्बर हरि केशविलापे आसाम्बर हरि केशविलापे आनंद रूपे अमित प्रतापे आनंद रूपे अमित प्रतापे हिमगिरि तनये हे मलते अम्बईश्वरी श्री ललिते मामवा हिमगिरि तनये हे मलते अम्ब हे मलते अम्ब हे मलते अम्ब हे मलते सरोजदलनेत्री हिमगिरि पुत्री सरोजदलनेत्री हिमगिरि पुत्री सरोजदलनेत्री हिमगिरि पुत्री नी पदाम्बुजमूले सदा नम्मि नानम्मा शुभमिम्मा श्रीमीनाक्षम्मा सरोजदलनेत्री हिमगिरि पुत्री नी पदाम्बुजमूले सदा नम्मि नानम्मा शुभमिम्मा श्रीमीनाक्षम्मा परकुसेयके वरदायकिनी पराकुसेयके वरदायकिनी वले दैवमु लोकमुलो गलद पराकुसेयके वरदायकिनी वले दैवमु लोकमुलो गलद पुराणी सुखपाणी मधुरवेणी पुराणी सुखपाणी मधुरवेणी सदा शिवुनिकी राणी सरोजदलनेत्री हिमगिरि पुत्री
కోరికలొసగే బిరుదు కదా కోరి వచ్చిన వారికెల్లను కోరికలొసగే బిరుదు కదా అతి భారమా నన్ను బ్రోవ తల్లి అతి భారమా నన్ను బ్రోవ తల్లి కృపాల బాల తాళ జాలనే సరోజ దళ నేత్రి హిమగిరి పుత్రి నీ పదాంబుజములే సదా నమ్మినానమ్మా శుభమిమ్మా శ్రీ మీనాక్షమ్మా సామగాన వినోదిని సామగాన వినోదిని గుణ ధామ శ్యామ కృష్ణను తే అంబ సామగాన వినోదిని గుణ ధామ శ్యామ కృష్ణను తే సుఖ శ్యామలాదేవి నీవు గతిరతి కామ కావ్యద కావవే నన్ను శ్యామలాదేవి నీవు గతిరతి కామ కావ్యద కావవే నన్ను సరోజ దళ నేత్రి హిమగిరి పుత్రి నీ పదాంబుజములే